का करत हस? का देखत हस? तहीं लाए हस तेन आमा ल देखत रहे हूँ। त संगवारी हो, ये देखो, ये आमा लाए हवय, अउ एकदम लाल लाल, हरा हरा, पीला पीला, सब मिक्सिंग कलर में हवय संगवारी हो। अउ काय आमा ए कहिके पूछे हंव त काय झिथरी आमा कहात रहिस। संगवारी हो, मैं गे रहे हूँ ले ला सुबह कन बाजार, त ये आमा ल देखे हूँ पहली बार, त एकदम लाल लाल रहिस संगवारी हो, एकदम लाल लाल, एकदम ठोस है ना, कोई एकदम पक्के नहीं है। ते वो हा गांव किसान का कहात रहिस हे, ये ले झिथरी आमा ए, अइसे कहात रहिस संगवारी हो। सुरता भुला, झिथरी आमा धुन का आमा ए, भगवान जाने। त आप मन बताहू संगवारी हो, जानत हो त कमेंट करके का आमा ए। ये आमा का नाम है? अउ नाने से नान रहिथे, खट्टा मीठा है ना, एकर स्वाद संगवारी हो। कैसे करथा चांट मा तोला? मोला त अभी खाए के मन करत हे, मगर एकदम ठोस हवय, अउ दांत ह किनकिना जही, थोड़ा पके टाइप के होथे त अच्छा लगथे। एकदम तो ये बिही कस ठोस हे भाई। संगवारी हो, एकर स्वाद भी बिही टाइप के आथे। अउ अभी खाबे मत अभी ले, दांत भोतला जही तोर। हाँ, ओखरे थोड़ा सेती सबर कर ले, एक आध दिन रुक जा, पकन दे, तब खा लेबे। देह थोड़ा ठीक लगत हे, खा के देखबो। ले ठीक है, एक आध दिन पकन दे, ओखर बाद हाँ फिर खाबो। ठीक है, खा ले भाई।